2018 में हमने देखा कि जो हुकूमत आई थी 2018 के इलेक्शन के बाद, उसके ख़िलाफ़ आप लोग भी जो है वो रजीम चेंज में शामिल थे। आप लोग और बलूचिस्तान के कुछ लोग इसलिए शामिल थे कि लापता अफराद के लवाहिकीन का मसला हल किया जाएगा, लेकिन जिस हुकूमत को आपने वोट दी थी आज उस दौर में भी यही मसला जारी है। तो कुछ 2018 में यहाँ पर इस्लामाबाद हम आए थे, एहतजाज करने PTM का धरना था जी। उस स्टेज पे इमरान खान साहब भी आए थे, और फिर ये जो बलोच मिसिंग पर्सनस के जो कैंप है या जो लवाहिकीन जो एहतजाज करते हैं, इनके साथ इजहार यकजहती के लिए जितनी भी पाकिस्तान की मेन स्ट्रीम लीडरशिप है, जब वो पोजीशन में होती है वो सब आए। ये मरियम नवाज साहब अभी बलूचिस्तान में उनको गले लगाया था, लेकिन बड़े अफसोस के साथ कहना पड़ता है कि पाकिस्तान की जो मेन स्ट्रीम सियासी जमातें हैं, उनकी सियासत का मकसद सिर्फ इक़्तिदार का हसूल है, और जब वो इक़्तिदार में नहीं होते हैं, पोजीशन में होते हैं, तो ये जो पेराफ्रेज में जो जबर हो रहा है, जो ज़्यादतियाँ हो रही हैं, उनको अपने जो उनका जो मुद्दा होता है उसको स्ट्रेंथन करने के लिए इन लोगों को अपने साथ मिला लेते हैं। लेकिन फिर एट द एंड ऑफ द डे जब उनका अपना मकसद फिर हासिल हो जाता है, फिर ये सब कुछ वो एक तरफ रख कर फिर सिर्फ अपना इक़्तिदार एंजॉय करते हैं और पाकिस्तानी फ़ौज की इताअत एंजॉय करते हैं। सर, आप क्या समझते हैं, वो गलती थी क्या उस रजीम को सपोर्ट करना? गलती नहीं थी वो तो, लेकिन उस पर कई दफ़ा हम कमेंट्री कर चुके हैं कि इमरान खान को तो हटाना था, ठीक है ना। अब गैब का इल्म तो इंसान के पास नहीं होता कि आगे फिर क्या होना है। बाय द वे, जब तक रजीम चेंज हो रही थी उस वक्त तक फैसला यही हुआ था कि इसके बाद स्ट्रेट अवे इलेक्शन होना है, ठीक है ना। तो वो तो हमने उसको हर सूरत में हटाना था। इमरान खान भी जो कुछ कर रहा था वो कोई जमहूरी अक़दार फॉलो नहीं हो रहे थे सर। ड्रोन तो उसके खिलाफ नहीं, देखे ना, दहशत गर्दी की जो अब सिचुएशन है, अगर आप पुख्तनख्वा की बात कर रहे हैं, उसकी बुनियाद उसी वक्त से रखी जा रही थी। और ये जो PTI वाले अब आपने मैं इस चीज़ को छेड़ना नहीं चाहता था, क्योंकि हम ये बलोच मिसिंग पर्सन के साथ इजहार यकजहती के लिए आए हुए हैं, लेकिन जब बार बार आप जिक्र करेंगे तो हम ये बताना ज़रूर चाहेंगे कि उस वक्त जब दहशतगर्दी बढ़ रही थी और हम पार्लियामेंट में बोलते थे, तो उसका जिक्र भी उनको पार्लियामेंट में नागवार गुजरता था। मेरा स्पीकर कौन मेरा माइक कौन बंद करता था? वो PTI का ही स्पीकर था। बहरहाल वो खुद इस दफ़ा इस वक्त ज़ेर ताब है, मैं उस पर बात नहीं करना चाहता। मैं नहीं चाहता कि तवज्जो इससे कहीं और हटे। ये इन लोगों पर इसके अलावा इसके रिलेटेड कोई सवाल हो आपके पास? नहीं, यही एक लास्ट है। KP में अभी APC में अलीमन गंडापुर ने जो नुक्ता उठाया, उसको ये कंसिडर किया जा रहा है कि वहाँ KP के जो थाउजेंड ऑफ द पीपल हैं, उन लोगों की बिल्कुल सही मायने में तर्जमानी कर रहे हैं। डू यू थिंक कि वो वाकई इन्वॉल्व है? कितना इत्तेफाक करते हैं? चीफ एग्जीक्यूटिव है सूबे का, और चीफ एग्जीक्यूटिव अगर किसी मुल्क के किसी इदारे के खिलाफ एक बार, तो ये इट्स लाइक अ चार्ज शीट। लेकिन ये तो आइन तो यहाँ पर है नहीं, आइन तो मुअत्तल है। यहाँ पर तो एक बदमाशी की सूरत हाल है, सब कुछ जोर ज़बरदस्ती से हो रहा है, जबर से हो रहा है। किसी मुहज़्ज़ब मुआशरे में इस एक इल्ज़ाम शाम बनने से नहीं, वो चीफ एग्जीक्यूटिव है उस सूबे का। सर, आपने हम तो ये साल से कहते आ रहे थे ना, लेकिन हम पर तो फिर टप्पर लग जाता था कि ये गद्दार है। अब तो एक सूबे का वज़ीर आला ये बात कहने लगा, ठीक है। वो तो हमारे नैरेटिव के एंडोर्समेंट है। सर, जब आप वोट दे रहे थे इस रजीम के लिए, उस टाइम आपको क्या यकीन दहानी करवाई गई थी? देखिए, उस वक्त कंसेंसस ये था कि आदम एतमाद के बाद असम्बली तोड़ दी जाएगी, उस टाइम इलेक्शन हो। ये सर किसने यकीन दहानी कराई थी? जो जितनी भी अपोजिशन की जमाती थी, PDM के सरबराह कंसेंसस यही था कि उसके बाद असम्बली तोड़ दी जाएगी। सर, एस्टैब्लिशमेंट ने करवाई थी ये नहीं, हमारी तो जो बात होती थी तो वो अपोजिशन की लीडर्स होती थी, और जो अपोजिशन का हमारा अलायंस होता था उनसे होता। सर, PDM फिर एक दफ़ा फिर आप PDM और इमरान खान से हटकर इस पर अगर बात कर सकते हैं, इसलिए क्योंकि मुझे पता है कि ये फिर तवज्जो हट जाएगी। इन पे अगर बात सकते हैं, इनको अगर आप कवरेज दे सकते हैं, तो ये आप लोगों की बारह दिन से बैठे हुए हैं, 12 दिन से जमहूरी हुकूमत अगर कहते हैं, तो अब एक भी हुकूमती नुमाइंदा से बातचीत करने के लिए नहीं बहुत शुक्रिया। थैंक यू। जो मिसिंग पर्सन की फैमिलीज बैठी हुई हैं यहाँ पे आप आए तो उनके मुतालबात सुने, आपको लगता है कि रियासत इनके ये मुतालबात पूरे करेगी और ये होता हुआ आपको नज़र आ रहा है?
نہیں فی الحال تو یہ سب کچھ ہوتا ہوا دکھائی نہیں دے رہا، بلکہ الٹا وہ بجائے اس کے کہ ان کی جو مدعا ہے اس پہ تھوڑا وہ بہت کان دھرے، مختلف بڑے فضول قسم کے ہتھ کنڈے استعمال کیے جا رہے ہیں، ان کو یہاں سے یہاں پر ان کے آمد و رفت میں وہ مشکلات ڈال رہے ہیں، مختلف لوگوں کو یہاں پر بھیج رہے ہیں کہ کسی نہ کسی طریقے سے ان کو یہاں پر ہراساں کیا جائے۔ تو گزارش یہ ہے کہ یہ لوگ پرامن یہاں پر بیٹھے ہوئے پرامن انداز سے اپنی ایک مدعا بیان کر رہے ہیں، تو یہ معاملات اگر ان کو حل کرنے کا ان کا ارادہ ہو تو بڑی آسانی سے مسئلہ حل ہو سکتا ہے، لیکن شاید وہ یہ مسئلہ حل کرنا نہیں چاہتی، اور وہ جو بلوچستان کا کیوس جو ہے اور زبردستی یہ آپریشن، یہ لوگوں کو غائب کرنا اور ماروا عدالت لوگوں کو قتل کرنا، یہ شاید یہ کیوس ان کو شاید کسی طریقے سے کوئی فائدہ پہنچا رہا ہو، تبھی یہ کچھ کر رہے ہیں۔ بہرحال سننا چاہیے ان لوگوں کو، یہ اپنی مدعا لے کر یہاں پر آئے ہیں، لیکن افسوس ہے کہ بجائے سننے کے ان کو یہاں پر ہراساں کیا جا رہا ہے۔ سر یہ بنا ہماری بنا کے ہاتھ رہے تھے کیا ہماری عباسی پریزیڈنٹ آف ایف سپر مارکیٹ۔ ہمیں یہ مسئلہ جو پیش ہے کہ پچھلے ایک ہفتے سے یہاں پہ جو ہمارے بلوچی بہن بھائی یہاں پہ احتجاج کر رہے ہیں، انہوں نے یہ جو روڈ ہے جو ٹوورڈس جو ہے نا پولی کلینک جاتا ہے وہ بند کیا ہوا ہے۔ اس کی وجہ سے نہ صرف ہمارا بزنس، اور یہ روڈ پہ کیوں آئے آپ کو پتہ ہے اس بات کا؟ بالکل بالکل جی، روڈ پہ جو آئے ہیں یہ اپنے پیارے جو ان کے لاپتہ ہیں، ٹھیک ہے، دکھ میں ہم لیکن ان کو روڈ پہ آنے کے لیے کس نے یہاں پہ لایا؟ اب یہ چونکہ وہاں پہ بیٹھے ہوئے تھے، پریس کلب کے سامنے بیٹھے تھے، وہاں سے انہیں اٹھا دیا گیا، اٹھا کے تو وہ یہ جب چلتے چلتے یہاں پہ آ تو گئے۔ اس میں قصور اسلام آباد پولیس کا ہے یا ان کا ہے؟ حکومت کی ذمہ داری ہے، پولیس کی ہے، انتظامیہ کی ذمہ داری ہے کہ وہ ان کو اکوموڈیٹ کرے، کوئی جگہ دے، کوئی مناسب جگہ دے جہاں کے بیٹھ کے یہ اپنا یہ مطالبہ۔ تو مناسب جگہ پہ گئے تھے نا، تو ان کو وہاں سے کس نے نکالا ہے؟ میں تو بار بار کہہ رہا ہوں کہ جنہوں نے نکالا ہے وہ آپ کے سامنے ہی ہے، اور وہی ان کو اکوموڈیٹ کریں گے لافل بزنس ہے۔ ہم یہ کہہ رہے ہیں کہ ہم ان کے تو لافل ہم ٹیکس دے رہے ہیں، سب کچھ دے رہے ہیں، ٹھیک ہے، دیکھیں ہمیں اس میں وہ نہ لایا جائے۔ آپ کو پتہ ہے پہلی بات تو یہ کہ احتجاج پہ کل آپ بھی نکلیں گے سڑکوں پہ، ہاں ظاہر ہے، آپ بھی نکلتے رہتے ہیں۔ نکلتے ہیں سر۔ پہلے تو آپ کو یہ دیکھنا چاہیے کہ یہ پولیس کی ذمہ داری ہے کہ وہ نیشنل پریس کلب کے سامنے انہیں نہیں بیٹھنے دیا گیا، صحیح۔ تو بیسیکلی تو پولیس کی غلطی ہے نا، زبردستی لا کے روڈ بند کروا دی سر پولیس نے۔ وہاں پہ بیٹھنے نہیں دیا گیا، لیکن یہاں پہ جو بیٹھے ہیں اس وجہ سے یہ بھی یہاں پہ تپتی دھوپ میں بیٹھے ہوئے ہیں۔ اس کے ساتھ ساتھ جو شہری اور جو بزنس کمیونٹی پریشان ہے، ٹھیک ہے، اور حکومت کو تو اس کی کوئی فکر نہیں ہے نا اس وقت۔ چلیں اور یہ یہاں کے بتائیں، جو نمائندے ہیں ہمارے 3 نمائندے الیکٹ ہوئے یہاں پہ، ان کا کام بھی ہے یہاں پہ آ کے دیکھیں۔ اگر